नमस्कार समस्त को जय श्री राम। आउ देखंतु केते बढ़िया विग्रह आउ एटा होची नयागढ़ फतेगढ़ एटी अयोध्यार मंदिर देखंतु केते सुंदर। आ जाओ आम नयागढ़ रे भी गोटे फतेगढ़ रे ही जाइछि बहुत सुंदर मंदिर, निश्चय केबे जिबे। आज लेटेस्ट अपडेट देखा सोनपुर रो देखंतु रास्ता केते पूरा काम होलानी, पिचु रास्ता अप्रोच रोडटा स्टेशन रो। आउ एठी गोटे गोलिया लैंडस्केपिंग भाया कौन मझे करेंगे। देखंतु पूरा केमती पेवमेंट करा होची, काम चलची। सब प्रकार काम चलची सोनपुर रे। आउ बाकी देखियार कथा है जे 15 फेब्रुआरी पूर्वर ट्रेन चलेबे कि नहीं सोनपुर को, सेटा एबे किछि जना पड़नी। कहीं 15 फेब्रुआरी पूर्वर जदि इनॉग्रेशन न कले तापरे जदि इलेक्शन रो मॉडल कोड ऑफ कंडक्ट लागू हो गला ताले आ इनॉग्रेशन हो परिबनी। ता पूर्वर जति जहाँ काम अच्छी सेतिकी सारिकी इनॉग्रेशनटा करदेले भल होता। नले थरे मॉडल कोड ऑफ कंडक्ट लागू हो गला आ इनॉग्रेशन हो परिबनी। एठी देखंतु काम प्राय सब चलची भल स्पीड रे। फुटओवर ब्रिज काम भी सरी आसलानी, शेड पूरा पड़ी सारलानी। अलगा सब काम ता सहित भी चलची। लैंडस्केपिंग किसी ये नहीं, लैंडस्केपिंग काम बाकी अच्छी। ये देखो पीवा पानी सुविधा करा होची, ड्रिंकिंग वाटर फैसिलिटी एटी कराई। आउ सेपटे प्लेटफॉर्म रो पाचेरी मध्य कराहब, पूरा पिलर टू पिलर करिकी कंस्ट्रक्शन कराहब। आउ एटा देखंतु 10पला स्टेशन बोर्डटा केमती केड़े सुंदर 10पला स्टेशन को सजा गत काली। धन्यवाद।